डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज सुणो सा एक जूने जमाने रे लोभी लालची 20 करोड़ माया वाले एक राजा री बात। माया धन लक्ष्मी पूंजी आद ईश्वर रचित एक मकड़ जाल है, जिणमें उलझ मिनख आपरी जिया जूण रो असल हेतु भूल और नरग रो भागी बण जाया करे। माया चंचल और चलायमान है, ओ कदे एक जगह थिर नी रेवे। इण माया सारू मिनख आखी उमर कुकर्म करे और संसार में वृथा बैर बसावे। कवि केवे, कर कर खोटा काम रटे नहीं राम नाम, माया के मकड़ जाल मोहि उलझायो है। रुपये में देखे राम, करे नहीं नेक काम, लोभ और लालच के फंद में लुभायो है। पांतर गयो हेत प्रेम, नहीं घट मोहि नेम, धरा पर देख धन अति इतरायो है। दया धर्म बिना दीप, भूमि पर भार भयो, मिनख जमारो मूढ़ गजब गमायो है। महात्मा सुंदरदास जी मुजब संसार में संतोष रे अभाव में मिनख री भूख आगे सूं आगे बढ़ती जाया करे। जो 10, 20, 50 भए सत होहि, हजार न लाख मंगेगी। कोटि अरब खरब होने पर पृथ्वीपति की चाह जगेगी। स्वर्ग पताल को राज करो, तृष्णा अतिक अधि आग लगेगी। सुंदर एक संतोष बिना नर, तेरी तो भूख कभी न भगेगी। भगवान भले कितो ही तूठवान वे जावे, पण लोभी जीवड़ा री हिक कदे नी धापे। तद तो कह्यो है के कीड़ी संथे तीतर खावे और पापी रो जी परले जावे। आज आपने एड़ी एक जूने जमाने री बात सुणाऊं, जिणमें एक चकवे राजा भगवान सूं अरज कर 20 करोड़ माया जोड़ी और सेवट किण तरह गंवाई दीधी। तो राम जी थाने राजी राखे। दांत कथा मुजब आर्यावर्त भरत खंड रे मांय एक नामी राजा होयो बीसल देव। राजा बीसल देव भगवान शिव जी रो बड़ो भगत हो। भोलेनाथ री कृपा सूं हर युद्ध में उणरी जीत वेती। एक बार राजा रे मन में आपरी ताकत रो अहंकार जाग्यो और सागे ही मगज में लोभ रो विषाणु किळबिळावण लाग्यो के म्हारे जेड़ो बळकारी राजा इण धरती ऊपर कोई नी है। पण माया बिना ताकत केड़ी? जे 50-60 लाख रोकड़ी रकम वे तो आधी रकम बचत राखूं और आधी भगवान रे लेखे धर्म रे मार्ग में खर्च कर दूं। मनसा मुजब भगवान भगत री आशा पूरी और उणरे लोभ रो दायरो बढ़तो गयो, बढ़तो गयो। लाखों रो आंकड़ो करोड़ों में पुगो और राजा हाथ जोड़ अर्ज कीधी कि हे भोलेनाथ, लाखों में इत्ते मोटे राज रे वे कांई, कम से कम 20 करोड़ वे, तद तो कोई बातड़ी बणे। वाह सा, अबे तो राजा रे माया जोड़ण री एड़ी भूख लागी के रैयत ने लूटणी शुरू कर दीधी। किणी कने राती पाई नी छोड़ी और आपरे खजाना में 19 करोड़ रुपया भेळा कर लीधा। अबे पैसो कठे, जनता हाय तौबा करवा लागी, पण राजा 20 करोड़ री जुगत में फोंफा मारण लाग्यो। 1 करोड़ री पूर्ति सारू राजा एक चाल खेली। एक रेशमी कपड़ा रो घोड़लियो बणाए आपरे कामदार ने कह्यो के इण रमतिया ने बाजार में ले जा और 1 टका मोल भाव सूं बेचे आ। हाजरियो चमचमाता घोड़लिए ने ले बाजार में गयो और ऊंची आवाज में केवण लाग्यो, टाबरिया रो रमतियो ले ल्यो भाई, 1 टका में, 1 टका में। पण राजा टको किणी कने छोड़्यो ही नी, तो पछे लेवे कुण? दिन आथमण लाग्यो, पण घोड़लियो नी बिक्यो। इतेक में एक दुवागण लुगाई आपरे 2 बरस रे गीगला ने गोदी में उठाए अर वठे सूं निकली। गीगला री नजर ज्यूं ही रमतिया ऊपर पड़ी, उण रमतिया सारू हठ कर लीधो, पण टको कठे? गीगला रो बाल हठ देख उणरी माँ कामदार ने कह्यो के हे भाई, ओ एकाएक टाबरियो म्हारो है और म्हारो प्राण है। मूं कठे सूं टका रो जुगाड़ करूं, जिते थूं अठे ही रुक जा। लुगाई आपरे गीगला ने गोदी कर मसाणों में गई, उण ठोड़ जठे 6 महीना पहला उणरे पति रो दाग पड़्यो हो। बठे मसाणों री ढिगली हेठे सूं खोज खोज अर सोना रो टको ले अर पाछी आई। राजा रे कामदार उणरी पूरी चौकसी राखी। लुगाई टको चुकाए घोड़लियो खरीद अर आपरे घरे आई गई। कामदार सगळी बात राजा ने सुणाई अर राजा आपरे सिपाहियों ने हुक्म दीधो के राज रा सगळा शमशान घाट तपास्या जावे अर टका इकट्ठा किया जावे। वा सा, अबे तो राजा लोभ में एड़ो आंधो वे गयो के माया बिना कीं दीसे ही नी। सगळा मसाण तहस नहस कर 20 करोड़ रो आंकड़ो पूरो कीधो, पण जनता और धर्म खाते एक टको ही नी खर्च कीधो। भगवान देख्यो के ओ राजा तो महालोभी और अधर्मी निकलियो। भगवान देख्यो के ओ राजा तो महालोभी और अधर्मी निकलियो। भगवान भोलेनाथ राजा री पारख्या सारू एक माया रचाई और डाढाळो सुअर बणाए राज में छोड़ दीधो। सुअर एड़ो मातो के रैयत में उजाड़ करे, उणरे तीखे दंतासूळ सूं जनता कांपे। हाथ हाथ लांबी तीखी दातरियों वाळे सुअर रो हाको आखे देश में फैल गयो। डाढाळे सुअर री चर्चा सुण राजा उणरी शिकार चढ़्यो है। सुअर ने घायल कर उणरो पीछो कीधो। घायल सुअर समुद्र में कूद गयो और पाणी माग दीधो। राजा देख्यो, ओ सुअर है तो कोई कळामाती, जिणसूं पाणी मारग दे रह्यो है। अर राजा आपरो घोड़ो सुअर लारे दरिया में छोड़ दीधो। दरिया रे अधबीच एक टापू ऊपर राजा सुअर ने घेर उणने मार दीधो और उणरी चमत्कारी दातरियों दंतासूळ निकाळ घोड़ा चढ़ पाछो आपरे राज में आय गयो। सुअर री दातरियों रे चमत्कार सूं राजा घोड़ा चढ़ समंदर री सैर करवा लाग्यो। दंतासूळ दातरी जेब में डाळ राजा ज्यों ही आपरो घोड़ो पाणी में उतारे, पाणी माग देवे और जळ रो थळ बण जावे। एक दिन राजा विचार कीधो के 20 करोड़ माया रो खजानो दरिया में छिपा देणो चाहिए, जिणसूं म्हारे बिना किणी ने ठा नी पड़े और मूं पीढ़ियों लग इण माया रो भोग करूंला। यूं विचार कर राजा दरिया रे मोय 20 करोड़ माया तिजोड़ियों समेत गाड़ दीधी और एक दंतासूळ दातरी खजाने ऊपर मेल दीधी और एक दातरी सोने रे हार में मड़ाए खुद रे गळा में पेर लीधी। वा सा, अबे राजा हरमेश घोड़ा चढ़ खजाना री फेरी दे आवे और पाछो घरे आवे। एक टको ही नी खर्चे। भगवान शिव जी देख्यो के इण राजा लोभ लालच रे चक्कर में ऊंधो मार्ग पकड़ लीधो है, सो इणने चमत्कार बतावणो घणो जरूरी है। भगवान एक साधु रो वेश धर रणवास में जावे और राणी ने बहकावे के राजा थारे सूं इत्तो प्रेम नी करे जित्तो आपरी पेलड़ी दिवंगत राणी सूं किया करे। इण वास्ते उण मरियोड़ी राणी री बाडले वाळी हाडी आज ही हार में मड़ाए और गळे में पैर राखे। जे विश्वास नी वे तो आज रात ने देख लीजो। ओ हाडकी थारी सौत है, जे उण हाडकी ने बाळे झाळे राख बणाए उड़ाए दे तो राजा थारे सूं गहरो हेत राखेला। बातड़ी राणी रे हिये लागी और रात में राजा महलों दाखिल हुओ। हमेशा रे ज्यों गळे रो हार उतार खूंटी माथे टांग और गहरी नींद में सोय गयो। राणी तपास करणी शुरू कीधी तो राजा रे हार में वाकई हाडकी नजर आई और राणी रो बेम हकीकत में बदल गयो। बिना देर कीधा राणी फुर्ती सूं दातरी वाळी हाडी निकाळ, जळाए और कूट कुटाए हवा में उड़ाए दीधी। वा सा, दिन उगे राजा स्नान सपाड़ा कर हार गळे में पेर घोड़ा चढ़ खजाना री फेरी लगावण खातिर रवानो होयो है। राजा ज्यों ही आपरो घोड़ो दरिया में उतार्यो तो पाणी माग देवे ही नी और घोड़ो पाछो मुड़ गयो। राजा देख्यो, ओ कांई, आज जळ देवता माग क्यों नी देवे है? है तो कोई बात में फर्क। राजा पाछो आपरे महल आयो और हार संभाळ्यो तो उणसूं दंतासूळ दातरी गायब। राजा इण पेटे राणी ने पूछ्यो तो राणी सगळी बात मांड सुणावती थकी कह्यो के थे उण मरियोड़ी पेलकी राणी री हाडकी हाल तांई गळे में क्यों राखो हो? आ बात म्हारे सूं सहन नी वे सके। इण सारू उण हाडकी ने तो बाळ झाळ कूट कुटाए और हवा में मैं उड़ाई दीधी। इतो सुणता ही राजा तड़ाच खाए हेठो पड़ गयो और हाय माया, हाय माया, हाय म्हारी 20 करोड़ माया करतो करतो पागल वे गयो और जंगलां में भटकतो भटकतो डूंगरां में जाए अलोप वे गयो। 20 करोड़ री माया धरती में धरी रह गई। रैयत री खून पसीने री कमाई लूट जिको माया जोड़ी उणरो नी तो वो खुद भोग कर सक्यो और नी धर्म रे नांव बपराई सक्यो। भगवान आपरी माया समेट लीधी। आ बात ऐतिहासिक तो नी है, पण दांत कथावां सूं लोक जीवन में घणी चावी और सार वाळी बात मानीजे। मारवाड़ री रोण सभा में आज ही ओ निसोणी छंद परभात में लोक कलाकार गाया करे। खप गया उमरा सुमरा लाखा फुलोणी, कमधज भागो कोटड़े माया हद मोणी। घड़ी थमके तल घटे घड़ियाल घड़ोणी, क्या भरोसा जीव का जम से लगोणी। धाट भली धोपटे जेहा भारोणी, एम हेड़ाऊ जद हुआ कवि बात कहाणी। बीसल दे री 20 करोड़ धरती में रही धरोणी। इण धरती अर माया कोई धणी नी राख्यो। अठे केई नर नाचे गया, केई मेरी मेरी कर मुआ। ए काळ क्रोध मोह माया अठे ही धर्या रेवेला, सागे हालेला दो मीठा बोल। तो थोड़े जीवण सारू हे मानवी क्यों जहर फैलाय रह्यो है, क्यों बिस री बेल ने सींच रह्यो है? सीख सतसई रे दो सोरठों सागे बात पूरी करूं के घर में गोधम घाल मेरी मेरी कर मुआ, बड़ा बड़ा भूपाल दे आडा गया दिपिया। नी कोई राख्यो नाथ इण धरती थिर आपरो, दुर्योधन अर पाथ दोनों ही बह गया दिपिया। एड़ी बातां ख्यातां आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।